त जय जोहार संगवारी हो भाई, छत्तीसगढ़ म रैपिंग किंग के नाम से मशहूर एपी राजा जे भाई छत्तीसगढ़ के नंबर 1 रैपर हे। त संगवारी बताते हुए मोला बहुत खुशी होत हे कि एपी राजा के एक नवा सॉन्ग आत हे जेकर नाम हे खुड़ू 2। वैसे भाई छत्तीसगढ़ म जब भी एपी राजा ह अपन नया सॉन्ग लेके आथे ते तहलका ही मचाथे, चाहे रैपिंग सॉन्ग के बात आए या तो रोस्ट सॉन्ग के बात आए या भाई लव स्टोरी सॉन्ग के बात आए। एपी राजा के सॉन्ग ला भाई छत्तीसगढ़ के इंसान मन काफी पसंद करथे, जेकर वजह से ओकर गाना सुपर डुपर हिट रथे। वैसे तो एपी राजा के सॉन्ग ह जबरदस्त ही रथे, जब भी लेके आथे ते तहलका ही मचाथे और अलग एटीट्यूड के साथ ही लेके आथे भाई एपी राजा अपन नया सॉन्ग, रैप सॉन्ग के साथ। एपी राजा के सॉन्ग ह अभी छत्तीसगढ़ में जम के वायरल चलत हे सोशल मीडिया में। जे है भाई एक सॉन्ग हवे टूरी निपोर, ये सॉन्ग टूरी निपोर के ला यूट्यूब में अभी डेट में 1 मिलियन से ज्यादा बार देख चुके हैं यूट्यूब में। हमारी कमेंट सेक्शन बताहा कि आप मन ए सॉन्ग के कतेक इंतजार करत हा आप मन, और ऐसे नए नए इन्फॉर्मेशन वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि जब भी मैं कोई नया वीडियो लेके आऊँ सबले पहले आप देखे के मौका मिले।